अब एक महाशय हमरा से पूछ दिलियो कोर्ट हो हाई कोर्ट हो सुप्रीम कोर्ट हो, लेकिन इस सब कोर्ट में सबसे बड़का वकील कौन कोर्ट में का हो? हम कहले है सोच कर ई सब जो वकील हो कोर्ट में का ई सब कोनो वकील नहीं हो, सबसे बड़का वकील जो हो से गाँव घर के जनी जात हो। कहले देखियो अब देखिए एक जनी के खेत में ओकरा मुरई उखाड़ लेने रहे, उखाड़ने रहते ओकरा अपन जैसे हित पर शक हेते जकरा से ओकरा झगड़ा भेल तेकरा पर ओकरा घर सिको गेले तो नाम नहीं लेते, लेकिन कहते 4 गो ओकरा बेटा है तो चारों बेटा तो सुतले रह जतो, घर वाला अगर बाहर गए तो ओते रह जतो, पूरा धुआ धुआ कहते। अब ये सुन रहे कहल दू कथी एकरा जरे लागो, चुप रह गए। अब अपना बहिना के जाकर देखलही अतिक जैसे धुआ धुआ कहलिए, एकोटा के जवाब दिल एकर मतलब है कि यह उखाड़ने। दोसर दिन फेन एनाहिए स्थिति भेले, फेन एनाहिए उखाड़ लेने, फेन ओकरा घर से कोई एनाहिए गरियाबऽ लगले, सबटा नाम नहीं ले रहा लेकिन मिला मिला के रहले। आब आई जे ओकरा बर्दाश्त नहीं भेले, किया तो 100 दिन हमरे घर लाइब के गरियाबऽ लगिया, जवाब दे दिल की। तब अपना बहिना के कहल देखलही जाबे उखाड़ने नहीं है तबे लगले केना। चाहे जवाब दो आ चाहे नहीं दो, जरा पर एकर मन भगले ओकरा सिद्ध क के छोड़ते कि यह जैसे ओकर अपराध के नहीं।